कोट हमरा देबो। कथी भेले से? एक दिन खातिर जाय छै बरियाती। साहब तो कोट हम तोरा नहीं देबो। हम सस्ता बाजार में 400 टका में भरकर कोट कीन के लाभ लिए तब हम पहिनो छिए की ई कोट हम ककरो नहीं दे छिए। अपना बैग हम ककरो नहीं दे छिए कोट से। अरे भैया हो कहलिए जार त बढ़ गेले। जार बढ़ गेले। हां जार के एकटा शायरी सुनाबन त। ए जार के शायरी सुनबी? ले सुन कि जार बढ़ गेले सब कोई अपना अपना घरे मीट मछली भर पेट के खो। वाह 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 कर कि जार बढ़ गेले सब कोई अपना अपना घरे मीट मछली भर पेट के खो। कौन वाह वाह रे? वाह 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 कि जार बढ़ गेले सब कोई अपना अपना घरे मीट मछली भर पेट के खो। काल भोरे दुनूटा छोरा आबि के हमर गाड़ दो। गुलगुल्ला भौजी लागेली रसगुल्ला।